तो जय धरम, होरमारिन एन कुँड़ुख़ भइयोन बआ बेद्दोन कि इन्ना सचमुच नम्है चाला जो झंडा गड़दत असन एतना बढ़िया से और सुंदर से जो धरम कंडो रई, आड़ने कंडो नमा गे कमना चाहिए, ताकि असन धरम गही शक्ति गही रूप नू इन्ना चाला आयो इन्ना खुश मनो, रिझरो और एन्ने पिंडा नू बहुत ज्यादा शक्ति ख़क्खरी। तो एन बआ चाहोन होरमारिन कि जब भी नम्है प्रार्थना गुट्ठी मनी या पुना पुना झंडा गाड़ी गुट्ठी मनी, तो एन्ने नमा गे केतना सुंदर से इन्ना धरम बहिन जो प्रतिमा उराँव मदइन्ता हिको, आद एन्नेम तेंगा लक्की रई। और जी, ई पिंडन ती ओक्कर की धर्मेस चाला आयो बहुत रिझरस और खुशी मनदस और होरमर गे एड़पन चाला झंडा गही रूप नू प्रकट मना मना एदआ लक्की रई, दिस्तार चिआ लक्की रई। एम कम से कम 100 ठो, 150 से लगभग एन्ने पिंडा कम से कम तो नीम ई पिंडन एरके और अपना चाली नू या जितना भी चाला गुट्ठी नू झंडा गड़ी नन्तोर तो एन्ने लेखम दौलत से पिंडा कमके। वीडियो बनावा। अदिम बरओ, जोड़ा दे। इन्ना एम बिपनी उराँव गही एड़पा बरचकादम और इन्ना छोटा बाबूस गही नामे पिंजतरा लगी। अदिन ती पहले चाला आयो गे धर्मेस गही नामे तरा बिनती भजन मंजा केरा। तो ई बाबूस दिम हिकदस, ईस गही इन्ना नामे पिंजरा लगी। ई बाबूस गही जो तम्बस हिकदस आस मनोज उराँव और तंग्यो जे रई आद अनुता उराँव रई और तंग्है अज्जी गही नामे हिके बिपनी उराँव। तो एकासे इन्ना पहान बाबस रअस नम्है बुधिया उराँव आस गही अगुवाई तरा इन्ना बिनती भजन प्रार्थना मनर की बढ़िया से अक्कुन ईस गही नामे पिंजा लक्कर अदम। तो एरा तंग ननस गही नामे तरा अक्कुन, मतलब, चिचका रअस पहान बाबस, अक्कु एरा पसंद ननालदस का मल ननालदस, अक्कु थोड़ा देर के बाद नू पता चलरओ कालो। तो इन्ना ढेर गेच्छा गेच्छा ती बरअर की ईस नामे पिंजताना गही शुभ बेड़ा नू जमा मंजकानर, बरचकानर, बिनती भजन नंजकानर और मदइन ती, गोकेन ती बरअर की और अक्कुन एदआलदन एन अक्कुन एकासे अक्कुन तंग ननस गही नामेन सटरा लक्की रई, अदिन बस अक्कुन अंड़सना वाला रई, अंड़सा लगी, अक्कु अंड़सा लगी, अंड़सका के बाद नू एर होरमर अक्कुन बढ़िया से ताली खरखोर चिओर तो अक्कुन आद, तो इस टाइप की नम्है कुँड़ुख़ समाज नू जो पुरखर गही तिंका जे रई कि एका नामे तरा आस खुश मना लक्कर रअस और चाला आयो एन्देर नामे उइया बेद्दा लगी। अबड़ा गुट्ठी गही नम्है इन्ना पहान जो बाबस रअस आस इन्ना अपन ख़ेक्खा तरा, शुभ ख़ेक्खा तरा और ईस गही ख़द्दस गही नामे तरा अक्कुन नना लक्कर रअस तो होरमर एरके और अक्कुन एन एदआलदन बस अक्कु। सोचा लक्कर रअस के नामे ईद मन्ना चाही कि मल मन्ना चाही। तो इस टाइप की प्राकृतिक ही अनुसार, एरा प्राकृतिक ही अतख़ा रई, दुब्बा घासी रई और ख़ेस्से रई, अदिगही मइय्याँ अम्मे चिअर की इन्ना जो तीखिल रई, आ तीखिलन चुंजर की चिदम तो इदिन एरके और पसंद ननके। बहुत आलर गे पता मल्ला कि नम्है कुँड़ुख़ समाज नू एकासे पिंजतारी नामे गुट्ठी। तो बहुत ही बढ़िया। कलय चला आयो, बेद्दर की ओन्द्रय कला धर्मे बेद्दा गे। थोड़ा ई ख़ामा ननके तो थोसना एरा चिआ थोसना। कन्नू सुनबई छे। सटना तो सटार मला तो मुखा करा। दोवा नना। दो काम ना दो, दोवा नना ने तेन मुखा करा, दूसरा नाम ना दो। कते असरे धरा, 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 धरा। कन्नू सुनबई छे रे। मला खोर तेन मुखा कला, खुश रहे तेन सट में सटरा कला। सटरा कला। हमारे आसरा रहता और मरनी बदन घर। पहान बाबस गे इन्ना दव लेखा इन्ना सेवा पूजन नन्ना ना पूजा पाठ ना खुश मनायो और दव लेखा चाड़ी ना, ना जुटराय। नामे पसंद मा लगी लगा। हाँ, पसंद का तो मुल्खो का। तो ई लेखा, मतलब चाला आयो गही पहले एड़पा नू चाली नू रई, इदी पूजा मंजा, प्रार्थना मंजा, प्रवचन मंजा के बाद नू नामकरण मना लक्की रई। तो सचमुच ई झंडा गही जो कृपा रई, दुआ रई, आद हमेशा मनते रआ लक्की रई और अक्कुन इदा सटना वाला रई, तो अदिन अक्कुन जया। हाँ। जय राम। तंग ननस गे मल पसंद करे। अड़सका अड़सका गे रई। धीरे धीरे काले। धीरे धीरे रसे रसे नमे पिंजो आयो, धीरे धीरे रसे रसे नमे पिंजो। धीरे धीरे रसे रसे नमे पिंजो आयो। धीरे रसे रसे नमे पिंजो। रसे ता पुरखर गे नामे हो आयो, धीरे धीरे रसे रसे नमे पिंजो आयो, धीरे धीरे रसे रसे नमे पिंजो। इज्जा केरा। एन्देरगे इज्जका केरका, खुश लग्गी का मा लग्गी? खुश तो लग्गी। अच्छा रई। अरे, असा तो इंतजार अमा नन्ता पुरखा पुरखी। 1.5 घंटा मंजा जो दागे। एन्देरगे इंतजार नन्ता। मल्ला खुश तो मुलखा का। डोंगा मुलखो कालो। और खुश तो जल्दी पल्दी पार आना चाहिए। बेड़ा पार नना आयो। हाँ? पहान बाबस रअस, आस प्राकृतिक माला अत्तर की और प्रतिमा मइय्याँ रई, आद मदन ती आद प्राकृतिक माला टोपी अत्तर की और इसन गेच्छा हेद्दन ती बरचका पद्दा ता होरमर मिलरार की इन्ना बाबस रअस आस ही नामे पिंजा लक्कर अदम। हाँ, तो वो है उतना दूर से आला है। ये तो है जगह है। जोड़ा दिम बरआ लगी धीरे धीरे। महा खुश लग्गा लगी के का। महा खुश होना का मुलखो। महा मुलखो। खुश लग्गा तो मुलखा काला धर्मे एन्देरगे मा पत्ताल देगा नाम। लेकिन जोड़ा वाला डूबे वाला है दीदी। लेकिन खंडू से। है? जोड़ा वाला डूबे वाला हाँ, तो डूबे देवान दूसरा नाम लेता नहीं पसंद। हाँ, तो महा पसंद कर मुलखो डोंगा ना। अपने से मान मुलखो, अदन निजे हन्ने नन्ना पड़ो। मुलखा चल जनती। हाँ, तो अन्ने इस तरह की नामे पसंद मान मंजा, अक्कु दूसरा नामे, दूसरा नामे अक्कु चुनो। नाम बताओ, पूरा नाम बतावा। तो अपने से तीखिल रई, आ सटरना चाही, तीनों को तीनों, तो आ नाम पसंद रई, अन्ने मनी काले। हाँ, मैं ना जा। तो अक्कुन तंग अज्जोस गही नामे जो गुलू उराँव रई, आस गही नामे तुरु पहान बाबस तीखिलन अम्म नू चिच्चस। अक्कुन इदी गही नामकरण गही जो अक्कुन चुनाव मना लगी, एकासे चुनाव मनी नम्है, इन्ना हुरमी गही नम्है रीति रिवाज और हुरमी गही नम्है समाज ख़ोंड़हा नू बहुत सारे नम्है जो अच्छाई और प्रेम गही जो संदेश रई हुरमी चीज नू रई, तो नमा गे होरमर गे इन्ना अख़ना जरूरत। दो ठो तीखिल रई आद गा सटरा केरा, अक्कुन ओन्टा एकदम कोड़ा तरा चिरकिरकी रई, अक्कु एरना पड़रो कि आ तीखिल सटरा लगी का मा सटरा लगी। तो ई लेखा तीखिल रई आद सटरा केरा। तंग अज्जोस गही नामे जो महादेव रहचा, आस गही नामे तुरुम ई बाबुस रअस, आस पसंद नंजस। ई बाबुस गही दिम नाम पिंजतारा लगी रई।